जगह देख कौन कौन हाँ सिंगापुरी देखा भाई बाड़ी छोट है कि पाखर शुणु है बाड़ी छोट गछ लगे देखु ये हूँ आम चाषी देखो सब किसी पाइपर चेरी चेरी ओहो चेरी गछ देखा पाइले तापर यहाँ कौन लिचु लिचु गछ आ कौन अच्छी कौन देख टे आसन देखो ये देखा पाइबे जामरुल देखो देखो हाँ देखले ना देखो देखो ये माने आंब गछ वर्षटार सब सीजन आंब पाइबे देखो सब सीजन आंब पाइबे मिठाई भल अच्छे आ कौन लगे सेटा कौन सपेटा हाँ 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 सतरे छोट बाड़ी हेल्ले कौन हम सब प्रकार औषधीय गछ